राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। तो स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, कल रहिस हे पापा के बर्थडे, मतलब 30 अगस्त को बर्थडे मनाए संगवारी हो, हम सेलिब्रेशन करे हन। तेकर मैं छोटे से वीडियो शूट करे संगवारी, तेला मैं आप मन से मैं शेयर करत हूँ। तो अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और बेल आइकन ला प्रेस नहीं करे हो तो जरूर प्रेस कर दो संगवारी, ताकि मोर हर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुँच संगवारी हो, आप मन देखो। तो बने रहो वीडियो में। Happy birthday to you, नाना। तो बोल। जय कर बोल नाना के। जय, हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे गाना। हो गया। यूट्यूबर है ना, यूट्यूबर के नाम चले। यूट्यूबर के नाम चले। अच्छा, रुक, रुक, रुक जा, रुक जा। कैसे काटे मैं घर? Happy birthday. हाँ। दमा के, दमा के। वीडियो बना के दो, एक ठो ब्लॉग वाला वीडियो। खा ले। अब खा। और बना। चालू हो गई मोर हत्या है। ये दे, ये दे। नहीं बेटू, नहीं बेटू। आ, मैं देवत हूँ, देवत हूँ। गिफ्ट अनबॉक्सिंग होवत संगवारी हो, ये दे। भैया चप्पल में मारी के दे। गिफ्ट खुलत हे, देखो। पापा बर मस्त चप्पल आगे। ओला पहिनी गोड़ मा। बुआ दे संगवारी हो। मेघा ल मार के देख लो। ओदे कुछ नहीं दे। हाँ भाई, हाँ, हाँ। ओ दे, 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 सुनो नहीं दे। एकदम भारत। अब दूसरा, दूसरा रिवील, दूसरा रिवील। आरएन लिखा है, मतलब नामे लिखा है मोर। बना दे ना। क्वालिटी देख के नहीं जाने का। नाइस शू कपड़ा। जो कि कपड़ा थे। ए दे, कपड़ा अच्छा शर्ट हरे। लेकिन नाप के नहीं मिले, कहा थे थोक थोक। चल कोई बात नहीं। 49वां जन्मदिन, 49 साल हो गए। काहे? जन्मदिन में ये सब पूरा मोला गिफ्ट दे हवय। एकर लिए गिफ्ट देवइया अउ मोर पूरा परिवार ला, जेन मोर बर्थडे मनावत हे अउ नहीं मनावत हे, तेनो मोला जेन देखत हे, नहीं देखत हे, पूरा परिवार ला मैं ह बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, बधाई देवत हूँ कि मोर 49 साल पूरा हो गए, मैं अतका परिवार ला मैं देखत आवत हूँ। बहुत बढ़िया बढ़िया धन्यवाद हे। अउ आशा करत हूँ कि मोर परिवार इसने हंसी खुशी से सबके बर्थडे मनावत रहा है आजीवन पूरा। बोल दे गजानन स्वामी की। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. अरे, बर्थडे, बर्थडे, ए, हमार गवेश। इस पावन पर्व पे गणेश चतुर्थी की पक्ष पे हम लोग हमारे भैया के बर्थडे मना रहे हैं और इधर जो हमारे कैमरामैन चुलबुली बॉय, चुलबुली बॉय, मैं कुछ नहीं कहा तो बेंदरा। और ये, और तो किसी से तो बोल दे बोला। चल, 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 चल। और ना, ओके, नहीं, चल, बना। हाँ। एती बर ए मन केक खाथे संगवारी हो, ये दे, ये संतोषी, अउ ये सुमित, अउ ये दे बबा हा, अउ ये दाई, ये हा पापा के हमर दादी ए। ये दे। नहीं है। का खात हो? है। केक अउ है। खाओ। मिठाई। खाओ। एक केक है और मिठाई है। कला कौन? कलाकंद मिठाई जो कि कलाकंद खा रहे हैं हम लोग। आज हम लोग यहाँ पास खा रहे हैं कलाकंद। बर्थडे में आए थे। बहुत स्वादिष्ट है, बर्थडे का कलाकंद है भाई, स्वादिष्ट तो होता है। एती वीडियो कॉल में बात होवत संगवारी हो, बुआ वाला गा हे, छोटे बुआ ह। नहीं, अउ देख रहे हो, अउ देख रहे हो। एती माँ, एती केक कटिंग बटत हे भैया ह, अउ एती मेघू ह। खुश रहो, खुश रहो। अरे चल कहूँ पर। ना। बैठ, बैठ, बैठ। खा के जाओ आराम से। काय कर रहा है? कैसे?